दौलतपुर सफ़न रिपोर्ट फ़कीर हक नवाज़ कलंदरी। दौलतपुर भरिसां सेठर दी में सेठर ऐं बगा बिरादरी में झेड़ो बगा बिरादरी जो माण्हू रत ज़मींदार मथां तशद्दुद करण जो इल्ज़ाम। शाहपुर जहानिया जे बगा बिरादरी जे ज़ख़्मी माण्हुनि साफ़े नालो दाईंदे चयो त सेठर बिरादरीअ जो चङो मुड़ुसु सरदार हाजी ज़मीर अहमद सेठर जो वॾो भाउ ऐं वॾेरो मीर मोहम्मद सेठर पंहिंजे औताक ते बगा बिरादरीअ जे माण्हुनि खे घुराए पंहिंजनि मसइलनि माण्हुनि खां औताक ते वेही बगा बिरादरीअ जे माण्हुनि मथां तशद्दुद करायो, जंहिंमें बगा बिरादरी जा 6 माण्हुनि जा मथां फाड़े रतोरत करे छॾियो। ज़ख़्मियुनि में दीन मोहम्मद, नवाब बगो, नसरुल्लाह, साजिद सदाम ऐं शमन शामिल आहिनि, जिन खे सख़्त ज़ख़्मी करे छॾियो, जिन मां कुझु शाहपुर जहानिया अस्पताल ऐं कुझु ज़ख़्मियुनि खे मोरो अस्पताल न्यू वियो। उन मौक़े ते ज़ख़्मियुनि जे वारसनि शमन सेठर ऐं ॻोठाणा अला बख़्श उर्फ़ बख़्शण, बशीर बुघियो ऐं पीपी अॻवान फ़ताह बगो, वज़ीर बगो, हाजी सिद्दीक़ बगो ऐं ॿियनि चयो त असांजो पाणीअ जो मसइलो ॻोठ में हलंदड़ आहे, जंहिं ते अॼु ॻोठ जे वॾेरे मीर मोहम्मद सेठर असांखे पंहिंजी औताक ते घुराए मसइलो हल करण बजाए पंहिंजनि माण्हुनि हथां लठियुनि ऐं कुहाड़ियुनि सां तशद्दुद करायो, जेका असां सां सरासर नाइंसाफ़ी आहे। असां सां इंसाफ़ कयो वञे।